अस्सलाम वालेकुम, नमस्कार, सत श्री अकाल एंड गुड इवनिंग। मैं हूं आरजू काज़मी और आप हमेशा की तरह से देख रहे हैं चंडू खाने की न्यूज़। बिल्कुल जी, चंडू खाने की न्यूज़ के साथ हम हाजिर हैं और इससे पहले कि हम अपनी वीडियो में आगे बढ़ें और आपको कुछ जो न्यूज़ है वो दें, इससे पहले आप सबसे रिक्वेस्ट है कि जिसने हमारे चैनल को सब्सक्राइब करना भूल गए, जो लोग मतलब जिन्होंने अभी तक सब्सक्राइब नहीं किया है, उन सबसे रिक्वेस्ट है कि प्लीज़ हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलिएगा। हम आगे बढ़ते हैं और हम आपको बताते हैं कि जी हमारे आजकल बड़ी हंगामा है, पाकिस्तान में काफी शोर मचा हुआ है। प्राइम मिनिस्टर इमरान खान जो है, अब कितने दिन प्राइम मिनिस्टर रह गए हैं ये तो पता नहीं है, लेकिन इनकी पार्टी के जो सपोर्टर्स हैं वो जरूर परेशान है। यानी पीटीआई के जो सपोर्टर्स हैं उनकी समझ में नहीं आ रहा कि टैंक का जो टैंक्स होते हैं उनके आगे लेटना है या क्या करना है, क्योंकि जाहिर है खान साहब जो हैं वो सुना ये गया है कि जी बाजवा साहब से भी मुलाकात हो गई है, तो जाहिर है टैंक से आप लोग समझ ही गए होंगे कि मैं किस तरह की बात कर रही हूँ। जाहिर है फौज जो टैंक चलाती है उसके आगे इन पीटीआई सपोर्टर्स को लेटना है, यानी उनको रोकना है या क्या करना है, या उनके जूते मजीद पॉलिश करने हैं, करना क्या है जिससे खान साहब की कुर्सी बच सके। लेकिन साथ-साथ हम ये भी देख रहे हैं कि बाजवा साहब के साथ जो मीटिंग हुई है खान साहब की, वो लग रहा है कि इतनी ज़्यादा सक्सेसफुल नहीं रही है, इसलिए कि खान साहब अभी भी घबराए-घबराए नज़र आ रहे हैं और बाजवा साहब ने जो है वो कहना चाहिए कि जी निकलो, चलो, फूटो यहाँ से, शायद कह दिया है। तो खान साहब जो है काफ़ी परेशान हैं। फवाद चौधरी साहब जो इमरान खान साहब के मिनिस्टर हैं, उनका कहना है कि जी कोई माई का लाल, यानी कोई माई का लाल अगर किसी में हिम्मत है तो वो 27 को जो कहना चाहिए पॉलिटिकल रैली करने के लिए इमरान खान साहब जा रहे हैं, वहां पे बकौल उनकी पार्टी के फवाद चौधरी साहब के 10 लाख लोग होंगे। वो कह रहे हैं कोई माई का लाल उन 10 लाख लोगों में से गुजर कर और जाए और इमरान खान के खिलाफ जो है वोट हमें दे के दिखाए। तो बताना ये था कि फवाद चौधरी साहब कोई 24 मई के लाल जो हैं वो सिंध हाउस में बैठे हुए हैं और सिंध हाउस इस्लामाबाद सिंध हाउस में बैठे हुए हैं और आप जाकर उनसे मिल भी सकते हैं और उनको मजीद जिसे कहना चाहिए धमकियां दे भी सकते हैं। लेकिन ऐसा कुछ होने वाला नजर आ रहा नहीं है, काफी सिचुएशन खराब है और हमारा और बहुत से लोगों का ये कहना है कि 26 को संगीत है, 27 को हल्दी होगी और उसके बाद 28 को रुखसती हो जाएगी। अब देखते हैं होती है या नहीं, लेकिन कुछ लोग ये भी लिख रहे हैं ट्विटर पे कि इस पिक्चर को देख कर के जी अनारकली को दीवार में चुनवाने का वक्त आ गया है। अब देखते हैं अनारकली दीवार में जाती है या नहीं जाती। साथ साथ मुराद सईद साहब बहुत परेशान है, ये भी मिनिस्टर हैं इमरान खान साहब की पार्टी के और खान साहब से काफी क्लोज हैं। तो अब देखते हैं कि अगर खान साहब की गवर्नमेंट गिर गई और या खान साहब को हटा दिया गया, उसके बाद मुराद सईद साहब बनी गाला आना जाना जारी रखेंगे या नहीं, ये बात जरा सोचने की है। एक चीज और यहाँ पर चल रही है सर, और वो ये जनाब कि केपी के गवर्नमेंट में इनके जो चीफ मिनिस्टर हैं केपी के महमूद खान साहब, उनके लिए भी वोट ऑफ नो कॉन्फिडेंस लाया जा रहा है। इसका मतलब है कि अगर ये भी आ गया और यानी केपीके में भी अगर वोट ऑफ नो कॉन्फिडेंस लेकर आया गया और केपीके की भी गवर्नमेंट को, मतलब फेडरल गवर्नमेंट के बाद केपीके की गवर्नमेंट को भी गिरा दिया गया, तो फिर ऐसा ऐसा करके इसका मतलब है कि बाकी सूबों की तरफ भी बढ़ा जाएगा और बाकी प्रोविंसेस में भी जो गवर्नमेंट्स बैठी हैं और खास तौर पे वो जो कि पीटीआई को सपोर्ट करती हैं, यानी कि पाकिस्तान तहरीक इंसाफ को, जो इमरान खान की पार्टी है, तो उनको गिराने का बंदोबस्त किया जाएगा। साथ हम ये भी देख रहे हैं कि जी इस्लामाबाद में 4 अहम शख्सियात की मुलाकात है। वो 4 अहम शख्सियात कौन है? इमरान खान हो गए, एक प्रेसिडेंट अलवी हो गए, उनके साथ बाजवा साहब हो गए और शायद शहबाज शरीफ साहब का नाम भी इसमें आ रहा है। ये 4 लोगों में जो जिनको कहा जा रहा है कि जी बड़ी इंपॉर्टेंट उनकी मीटिंग हुई है। खैर, इसके साथ साथ जो उनके स्पेशल असिस्टेंट इमरान खान साहब के हैं, शहबाज गिल, एक टॉक शो में आके उन्होंने काफी जी बदतमीजी की, भला किसके साथ? जो उन्हीं की पार्टी के माइनॉरिटी के मेंबर हैं और रमेश कुमार साहब, उनके साथ काफी बदतमीजी की गई, उनको गालियां दी गई शहबाज गिल की तरफ से
ان کو دلہ بولا گیا، اور ایک بار نہیں کئی بار۔ شہباز گل سے تو ہمیں ظاہر ہے کہ ایسی قسم کی امید تھی، اور بڑا افسوس ہے کہ ایسا کچھ ہوا۔ میں نے انفیکٹ پرسنلی آئی کالڈ رمیش کمار صاحب، اور میں نے ان سے بات بھی کی ہے، اور میں نے ان سے کہا کہ آپ نے جو ہے وہ بڑا صبر اور بڑی برداشت آپ نے دکھائی ہے، ورنہ کوئی اور ہوتا تو شاید ایسا نہ کر پاتا۔ لیکن ساتھ ساتھ ہم جو اینکر وہاں پہ موجود تھے ان کو بھی میں ضرور کہوں گی کہ انہوں نے شہباز گل کو روکنے کی کوشش نہیں کی۔ وہ جیسے بیٹھے تھے ویسے ہی بیٹھے رہے، اور بلکہ کوئی پیپرز وغیرہ اٹھا کے انہوں نے کچھ پڑھنے کا ناٹک کیا، جو کہ کافی ڈس اپوائنٹنگ ہے، بیکاز ایز اے جرنلسٹ اور ٹی وی اینکر ان کو اس طرح کا بیہیو نہیں کرنا چاہیے تھا۔ خیر، ہم آپ کو یہ بھی بتا دیں کہ جی عمران خان کی گورنمنٹ کو بچانے کے لیے ان کے اپنے جو لوگ، یعنی جو ان کی پارٹی کو سپورٹ کرتے ہیں، وہ نور عالم خان صاحب جو کہ پی ٹی آئی کے ممبر ہیں، ان کو بھی دھمکیاں دے رہے ہیں، کیونکہ نور عالم خان صاحب نے اپنی ایک بار اسمبلی میں بھی یہ کہا تھا کہ جتنے یہ فرنٹ رو کے جو منسٹرز بیٹھے ہوئے ان کے نام ای سی ایل میں ڈال دینے چاہیے۔ تو اس بات سے بھی شاید پی ٹی آئی کافی ڈسٹرب ہے، اور پی ٹی آئی کے سپورٹرز تو نور عالم خان صاحب کے اوپر جو ہے وہ میریٹ ہوٹل میں وہ بیٹھے تھے، اور کس طرح سے بات کی گئی وہ ہم آپ کو دکھاتے ہیں۔ آپ کو پتا نہیں ہے کہ میں کیا کہنا چاہ رہا ہوں؟ آپ کو بالکل پتا نہیں ہے، مجھے سمجھ آتا، آپ کو آپ کے اللہ کو بھی پتا ہے کہ کیا ہے۔ بالکل ماسک اتار کے بیٹھے تاکہ دنیا آپ کا چہرہ دیکھے۔ یاد سنیں، میں کسی دنیا سے ڈرتا ہوں، آپ اللہ سے ڈریں، آپ اللہ سے نہیں ڈر رہے، آپ اللہ سے ڈریں گے۔ میں ایک بات بتاؤں میرے بھائی، بھائی نہیں پلیز ڈونٹ کال می بردر، یہ آپ اپنا موبائل ریکارڈنگ ہو کر میں یہاں پہ بیٹھا ہوں، ڈونٹ کال می بردر۔ جی، تو اب اس طرح سے جو پارلیمنٹیرین یا جو پی ٹی آئی کے لوگ جو ہیں، یعنی پی ٹی آئی کے منسٹرز ہو گئے یا پی ٹی آئی کے ایم این ایز ہو گئے، ان کو اس طرح سے ڈرایا دھمکایا جا رہا ہے، اور اس کے اوپر بھی نور عالم خان صاحب کا کہنا ہے کہ میری فیملی کو اور مجھے ڈرایا جا رہا ہے، لیکن وہ کہہ رہے ہیں کہ میں نے بھی کوئی چوڑیاں نہیں پہن رکھی۔ بالکل ٹھیک کہا سر آپ نے، کوئی چوڑیاں نہیں پہن رکھی، اور اب وقت آ گیا ہے کہ سچ بولیے اور سچ کا ساتھ دیجیے۔ ایک ویڈیو ہم اور دیکھتے ہیں۔ یہ اللہ نے قرآن میں ہمیں حکم دیا ہوا ہے کہ آپ جب دیکھ رہے ہیں کہ لوگ پیسے لے کے اپنے ضمیر بیچ رہے ہیں، اور کرپٹ لوگ پیسے لے کے گورنمنٹ گرا رہے ہیں چوری کے پیسے پہ، تو عوام کے اوپر اللہ فرض کر دیتا ہے کہ تم بتاؤ کہ تم کدھر کھڑے ہو، اور عوام انشاءاللہ 27 تاریخ کو بتائے گی کہ وہ کدھر کھڑی ہے۔ بہت بہت شکریہ۔ جی، تو عمران خان صاحب کہہ رہے تھے کہ اللہ نے قرآن میں لکھ دیا ہے کہ جی آپ پیسے لے کر پارٹی نہ بنے۔ یہ قرآن میں کہاں لکھا ہوا ہے؟ ٹھیک ہے، مانا میں نے قرآن میں نے بھی 2 بار پڑھا ہے، لیکن یہ کہ جو بہت زیادہ جنہوں نے جو اسکالرز ہیں، اسلامک اسکالرز ہیں، میرے خیال ہے وہ بھی یہ چیز قرآن میں سے نکال کے نہیں بتا سکتے۔ جو خان صاحب نے پتہ نہیں کہاں پڑھ لیا۔ خان صاحب ایسا کچھ قرآن میں نہیں لکھا ہوا، اور آپ اپنے آپ کو بچانے کے لیے مذہب اور مذہب کا استعمال کرنا بند کر دیجئے، اور جو آپ کہہ رہے ہیں کہ قرآن میں لکھا ہے کہ جی پیسے لے کر جو ہے پارٹی نہ بدلی جائے، تو جس وقت قرآن لکھا گیا تھا کیا اس وقت بھی ایسا کچھ ہوتا تھا؟ لیکن قرآن میں بہرحال یہ کچھ نہیں لکھا ہوا، یہ میں آپ کو چیلنج کر سکتی ہوں۔ خیر، ہم آگے بڑھتے ہیں، اور ہم آپ کو یہ بھی بتا دیں کہ جی یہ بھی کہا ہے پرائم منسٹر عمران خان نے کہ اللہ کبھی معاف نہیں کرے گا ان لوگوں کو جو میرے خلاف نا ووٹ دے رہے ہیں، اللہ ان کو کبھی معاف نہیں کرے گا۔ خان صاحب اب آپ بد دعائیں دینے پہ اتر آئے ہیں۔ آپ نے پہلے کوئی پرفارمنس دکھائی نہیں، اور اس کے بعد نہ آپ نے اکانومی پہ کام کیا، نہ آپ نے ایجوکیشن پہ کام کیا، نہ آپ نے ہیلتھ سیکٹر میں کام کیا، اور اب آپ اس طرح سے لوگوں کو ڈرا دھمکا رہے ہیں۔ بلکہ پی ٹی آئی کے جو ممبرز ہیں وہ کس کس قسم کی حرکتیں کرتے ہوئے نظر آئے، ایک ویڈیو ہم آپ کو دکھاتے ہیں، بلکہ 2 ویڈیوز ہم آپ کو دکھاتے ہیں تھوڑی سی، اور اس میں مطلب اینکر بھی ایک ہی ہے، اور جن خاتون سے بات ہو رہی ہے وہ بھی ایک ہی ہیں، اور مگر یہ کہ انہوں نے کوشش یہ کی ہے ایسے دکھانے کی جیسے کوئی الگ الگ لوگ ہیں، لیکن یہ ہمارے لوگ بھی بڑے ہوشیار ہیں، انہوں نے کھٹ پکڑ لیا۔ تو اس قسم کی ویڈیوز بھی عمران خان کی پارٹی کے لوگ بنا رہے ہیں بتانے کے لیے کہ جی لوگ تو بڑے خوش ہیں۔ تو آپ دیکھیے یہ صاحبہ ایک بار آپ کو نظر آئیں گی اوورسیز پاکستانی کے روپ میں، اور دوسری بار ایسے ہوں گی جیسے یہیں کہیں ادھر ادھر محلے میں رہتی ہیں۔ دیکھتے ہیں ہم۔
सॉरी सॉरी, ये तो वो वीडियो लग गई जो अपोजिशन और गवर्नमेंट आजकल एक दूसरे के साथ कर रही है, दे चपेड़। सॉरी, वो दूसरी वीडियो है खातून, मैं आपको दिखाती हूँ। खास और खास यही पैगाम है। अवाम तो मुझे पता है कि सब समझी हुई है, अवाम को क्या कहना। अवाम का जो है तो जो जिनको दर्द है, जिनको तकलीफ है, उनको पता है। ये जो बकवास करते हैं ना कि महंगाई है, ये हमें कोई महंगाई का फर्क नहीं पड़ता, कोई महंगाई नहीं है। कहाँ है महंगाई? सब लोग खा रहे हैं, पी रहे हैं, ब्रांडेड कपड़े पहन रहे हैं। हम लोग इंग्लैंड में नहीं पहन सकते। आप लोगों को जो यहाँ पर हेल्थ का मिला हुआ है, वो हेल्थ का हमें वहां पर मिला हुआ है, और हमारे पास हम 600 दफा एम्बुलेंस कॉल करते हैं, वो नहीं आते बिकॉज वो फ्री हैं। आपको 10 लाख उन्होंने दे दिए हैं, आप जहां जाओ, आप लोगों की तो बादशाहत है, आप बादशाहों की जिंदगी गुजार रहे हो। जी, ये थी वो खातून जो आपने देखा कि ओवरसीज पाकिस्तानी के रूप में नजर आई आपको, और कैसे बढ़ बढ़ के खान साहब का साथ दे रही थी, और कह रही थी कि वाजो आप लोग तो बड़े ऐश कर रहे हैं यहाँ पे, और हम तो जी इंग्लैंड में रहते हैं, बाहर रहते हैं, लेकिन हमें तो कोई ऐसी फैसिलिटीज नहीं है जो पाकिस्तान में लोगों को मिली हुई है। मतलब हैरत ही होगी मुझे तो ये सुन के, ये फैसिलिटीज कहाँ है, हमें तो नजर नहीं आती। खैर, हम दूसरी वीडियो देखते हैं इन्हीं मैडम की। करें, सब कहते हैं ना गुर्बत है, भूख है। आप यकीन करें, जब मैं उसको कहती हूँ ना धनिया बाबा एक और डाल दो, वो 2 टमाटर और डाल देगा, वो डाल देगा। वो नहीं कहता गुर्बत है, वो नहीं कहता कि इमरान खान की हुकूमत है, वो कहता है पहले चोर थे, ये सच्चा है, कुछ करे। जी, ये कौन सा सब्जी वाला है जो जिससे जो है ये कोई सामान लेते तो 2 टमाटर वैसे ही डाल देता है। हमारे यहाँ तो भाई धनिया पुदीना भी अगर लेना हो, हरी मिर्च भी अगर लेनी हो, तो उसके भी पैसे लिए जाते हैं। तो ये फ्री में 2 टमाटर कौन डाल के दे रहे हैं मैडम को? जरा इनका एड्रेस तो मुझे लेके देना, मैं भी पता करूँ सब्जी वाले का, तो मैं भी जाके 2 फ्री के टमाटर ले आऊं। खैर, हम आगे बढ़ते हैं जी, और इस तरह की बातें तो आपको पता है बड़े बड़े देशों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती हैं। तो हम बिल्कुल आगे बढ़ेंगे, और हम आपको बताएंगे कि जी इमरान खान साहब का 27 मार्च को एक कहना चाहिए कि इस्लामाबाद में पॉलिटिकल रैली हो रही है, जिसमें खान साहब काफी होपफुल हैं कि 10 लाख लोग जमा होंगे। और इस्लामाबाद जैसी सिटी में जहां पे इंतहा के ठंडे बोरिंग लोग रहते हैं मेरे जैसे, मतलब वो वाला निकलेंगे बाहर। इतनी गर्मी में, आपको पता है इतनी गर्मी है, मैं आपको क्या बताऊं। और उस यानी आप बाहर आराम से चने भून सकते हैं, इतनी गर्मी पड़ी है इस्लामाबाद में। और खान साहब का ख्याल है कि इतनी सड़ी गर्मी में लोग निकलेंगे और आके उनको जो है उनका जो पॉलिटिकल रैली है उसमें रौनक लगाएंगे। खैर, लगा भी लेंगे कुछ लोग उनके, आपको जानते कि जब 2014 में खान साहब ने एक 126 डेज का धरना दिया था, तो वहां पे कुछ लोग थे जो नाचने के लिए गए थे। तो बिल्कुल इमरान खान की पार्टी की किस्मत में यही लिखा हुआ है, चाहे वो अपोजिशन में हो या चाहे वो प्राइम मिनिस्टरशिप में हो, दोनों सूरतों में डी चौक पे नाचना लिखा हुआ है पीटीआई के सपोर्टर्स के लिए। तो बिल्कुल जी, सब लोग अपने अपने घुंघरू तैयार कर लें, और अपने अपने जैसे कहते हैं ना, जो भी म्यूजिक लगाना है वो सब डाउनलोड कर लें। और मैं उनको कह रही हूँ जी, आप लोगों को नहीं कह रही हूँ, मैं कह रही हूँ जो खान साहब के सपोर्टर्स हैं, आप लोग म्यूजिक वगैरह डाउनलोड कर लें, इसलिए कि 27 को जो है खान साहब गाने लगा लगा के ना और सही तकरीरें मारने वाले, और उसके साथ साथ डांस होगा बड़ा फुलटोश किस्म का। अब इमरान खान साहब का कहना है कि जी जो लोग उड़ उड़ के दूसरी पॉलिटिकल पार्टीज में जा रहे हैं वो बड़ा गलत कर रहे हैं, उन्हें ऐसा नहीं करना चाहिए जी, हॉर्स ट्रेडिंग हो रही है। लेकिन जब यही काम जहांगीर तरीन साहब कर रहे थे, और दूसरों को, इनको सबके जितने आपको नजर आ रहे हैं इलेक्शन के, यानी 2018 के इलेक्शन से पहले की पिक्चर्स हैं, और नहीं सॉरी, इलेक्शन के बाद की पिक्चर्स है, ये वो लोग हैं जो इलेक्शन जीत गए थे। तो इनको जहांगीर तरीन खान साहब पकड़ पकड़ के अपने प्लेन में लेकर खान साहब के पास ला रहे थे और पीटीआई में उन्हें शामिल करवा रहे थे। तब तो खान साहब कह रहे थे 1 विकेट और गिर गई, 1 विकेट और गिर गई, 2 विकेटें और गिर गई। तो कभी पीटीआई कहती थी कि जी कभी पीपल्स पार्टी की विकेट गिर गई, कभी पीएमएलएन की विकेट, कभी किसी और पॉलिटिकल पार्टी की विकेट गिर गई। और अब जब अपनी विकेटें उड़ रही हैं तो खान साहब कह रहे हैं कि नहीं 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 जी, ये तो बड़ा गलत हो रहा है, घबराहट हो रही है उनको, ऐसा नहीं होना चाहिए, आप जैसा करेंगे वैसा ही भरेंगे, जाहिर सी बात है। जी, ये अमेरिकन और चाइनीज प्रेसिडेंट की वीडियो लिंक पे एक दूसरे को धमकियां दी है। इनको भी लगता है हमारा ये सर हो गया, जैसे हम इंडिया के साथ लगे रहते हैं ना कि हम इंडिया को धमकियां दें, इंडिया से भी हमें कभी कभार हल्की फुल्की धमकियां आ जाती है। तो मुझे लगता है कि अमेरिकन और चाइनीज भी जो है ना उसी डगर पे चल पड़े, और अब इनके अभी वही 36 का आंकड़ा फिर शुरू होने लगा है। मगर खैर, ये तो खैर मैं आपको बता ही चुकी हूँ, इस्लामाबाद में 4 अहम शख्सियात की मुलाकात हुई है। वैसे शेख रशीद साहब हमें अभी तक जो है वो इमरान खान साहब के साथ नजर आ रहे हैं, लेकिन शेख साहब तो हमेशा से एस्टेब्लिशमेंट के बड़े करीबी रहे हैं और बड़े लाडले रहे हैं। पता नहीं वो आजकल कैसे अभी तक इमरान खान साहब के साथ हैं,
کیونکہ ویسے بازی کسی وقت بھی پلٹ سکتی ہے لیکن بہت مشکل ہے پلٹنا. زیادہ چانسز یہی لگ رہے ہیں کہ خان صاحب کا چل چلاؤ ہے. ہم آگے بڑھتے ہیں اور ایک ویڈیو دیکھتے ہیں. یہ تو جنرل کیانی کو کریڈٹ جاتا ہے کہ انہوں نے پھر ریسٹور کیا فوج کا امیج. جنرل مشرف کے دور تو بہت برا حال تھا. اگر حکومت نے ایکسٹینڈ کر دیا ان کو 1 سال کے لیے تو آپ مزاحمت کریں گے, آپ اس کو تسلیم نہیں کریں گے؟ نہیں, میں تو ایز اے رول کہہ رہا ہوں کہ کسی کے لیے, جج کے لیے, جنرل کے لیے, کسی کے لیے, کسی کو ایک ہر ادارے کے ایک ہوتا ہے رول آف لا, ان کی قوانین ہوتے ہیں, اس کے مطابق چلنا چاہیے. مثلا شوکت خانہ میں آپ کو پھر سے بتاتا ہوں, اس کی مجھے بڑا فخر ہے, اس کی کامیابی یہ ہے کہ میں چیئرمین, بانی, سب کچھ, میں ایک سفارش کرتا ہوں 18 سال کے ہاسپٹل کی اوپننگ میں, اور وہ ہاسپٹل کہتے نہیں, حالانکہ وہ اس لیے تھا کہ جی. یہ خان صاحب الیکشن سے پہلے اپنی خود کی تعریفیں کرتے ہوئے, جبکہ سب جانتے ہیں کہ شوکت خانہ میں فری کا علاج نہیں ہوتا, جو کہ کہا جا رہا ہے کہ جی فری کا علاج ہوتا ہے, ایسا نہیں ہوتا, لوگوں کو پیسے دینے پڑتے ہیں اور جی اداروں کو اپنے حدود میں رہنا چاہیے, یہ شاید فوج کو کہہ رہے ہیں. اور اب ویسے فوج یا اسٹیبلشمنٹ خان عمران خان صاحب کے ساتھ ہمیں کھڑی ہوئی نظر نہیں آتی. اور وہ جو کہا جاتا تھا کہ جی فوج اور گورنمنٹ ایک پیج پہ ہے, تو وہ پیج تو کب کا پھٹ چکا ہے اور یہ سبھی کو معلوم ہے. لیکن اس کو مان کوئی نہیں رہا ہے, نہ گورنمنٹ مان رہی ہے. اور آپ کو تو معلوم ہی ہے کہ فوج تو بار بار کہہ رہی ہے کہ جی ہم تو کسی کے بھی ساتھ نہیں, ہم تو نیوٹرل ہیں. اور اس کے جواب میں خان صاحب نے کیا کہا تھا کہ جی نیوٹرل تو جانور ہوتا ہے. لیکن 2-3 دن رہ گئے ہیں اور بڑی جلدی ہم دیکھیں گے کہ کیا رزلٹ آتا ہے, اور سب کو اس بات کا انتظار ہے. لیکن اسلام آباد میں جو ہے وہ 20th سے لے کر اور 24th تک تو خیر ویسے ہی چھٹیاں دے دی گئی ہیں, اور کہا گیا ہے کہ جی OIC کی میٹنگ ہو رہی ہے, تو اس وجہ سے سیکیورٹی ریزنز کی وجہ سے سب کچھ بند کر دیا ہے. لیکن OIC کی میٹنگ میں بھی کئی کنٹریز ایسی ہیں جنہوں نے آنے سے منع کر دیا. اب مجھے نہیں پتا کہ وہ کیوں نہیں آ رہے, شاید گرمی کی وجہ سے نہیں آ رہے ہوں گے. انہیں سیکیورٹی تو انہیں پتا ہے کہ ہم بڑی اچھی دیتے ہیں, چاہے وہ سری لنکن کرکٹ ٹیم ہو, چاہے سری لنکن سٹیزن ہو, چاہے کچھ بھی اس طرح کی, تو سیکیورٹی کا تو میرے خیال کوئی ایشو نہیں ہوگا ان کو, آ سکتے ہیں وہ بالکل. اور کیا ہو گیا بھائی, مرنا تو ایک دن سبھی نے, اگر یہاں کے مر گئے تو کون سا قیامت آ جائے گی, بھیج دیں گے ہم ڈبے میں ڈال کے. لیکن خیر وہ چھوڑیے, ہم یہاں سے چلتے ہیں اور آپ سے ملاقات ہوگی نیکسٹ ویڈیو میں. جب تک کچھ OIC کا بھی ہمارے پاس کچھ آ گیا ہوگا تو ہم آپ کو وہ بھی بتائیں گے. اپنا بہت سارا خیال رکھیے گا اور ہمارے چینل کو سبسکرائب کرنا نہ بھولیے گا. تھینک یو.